जम्मो भाषा भाषी मन ला के हे बढ़े पड़। हमन उदीम करथन छत्तीसगढ़ी भाषा संस्कृति ल बचाए के, अउ एमन नासक बनत जात हे। माटी म भगवान राम असन ह जनम ले, जिहाँ सोहर गीत के सुंदरता अउ ममहई ह। ऐसे में जहाँ छत्तीसगढ़ बहुत एक शांत प्रदेश है। कि हमर जो छत्तीसगढ़ के जो लोक विधा, जो लोक संस्कृति है, बहुत ही समृद्ध संस्कृति है। के तोर सिलेट तोर पेंसिल भाषा अक्षर गोटी गढ़। उखर मेहनत म अइसन छपरी मन आके पूरा पानी फेर देथे। तो हमू शासन प्रशासन से इही मांग करत हन कि हमर अवइया पीढ़ी ह ये गंदगी ले बचे। घर में, परिवार में, समाज में जेन कंटेंट नहीं देख सकव। समाज में अइसन विकृति नहीं आना चाहिए। और बात एक किशन सेन के नहीं है। अउ संस्कृति ला लेके पूरा विश्व में छत्तीसगढ़ ला जाने जाथे। वाह रे बेटा छत्तीसगढ़िया, दाई केहे बर लजावत हे। अश्लील ओमा अभिनय करके जेन लोकप्रियता हासिल करना चाहत हे ना। नमस्कार, जोहार, तुमन देखत सीजी बॉक्स, मोर नाम है देवेश तिवारी। अब तक अगर तुमन छत्तीसगढ़ी के अपन समाचार चैनल सीजी बॉक्स ला सब्सक्राइब नहीं करे हा त कर लेवा, काबर तुमन सब्सक्राइब करथा त हमर बल बाढ़थे। नमस्कार, जोहार, तुमन देखत सीजी बॉक्स, मोर नाम है देवेश तिवारी। मैं इस समय पहुंचे हूँ रायपुर के सिविल लाइन थाना के सामने, जौन एडिशनल एसपी के कार्यालय है, तेकर सामने छत्तीसगढ़िया जौन मया करइया है छत्तीसगढ़ी गीत संगीत करा, तेमन सब पहुँचे हुए हैं। और आज के जौन मेरे जुरियाए के मकसद है, तेन ये है कि भाई छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी गीत के संग जौन अश्लीलता परोसे जात है, जेन अभी छत्तीसगढ़ के सोशल मीडिया में ट्रेंड में है, अश्लील गाना, द्व्यर्थी गाना, ये अइसना गाना नहीं होना चाहिए। एकर से हमर भाषा संस्कृति प्रभावित होथे। ये बात कहते हुए सब झन जुरियाए हैं आज। त गोठियाबो अउ समझबो कि कौन बात ला लेके विरोध है अउ पर्टिकुलर का चीज ला लेके मन सोचथे कि एकर से भाषा हमर खराब होथे। एमे छत्तीसगढ़ी हमर भाई आए हे, बता गा, तुमन का चीज तुमन ला अश्लील लागत हे? जेन वो कलाकारी अभिनय करे हे अउ जेन वो शीर्षक दे हे, वो कर छत्तीसगढ़ी जेन किशन सेन करे हेवे, वो समाज के विपरीत बोहा हे। ओकर जेन गाना के टाइटल है, वो द्वयमर्थी रखे गे हे। और द्वयमर्थी के साथ में जेन ओकर जेन अभिनय भी करे गे हे, पूरा वो रूपता ला लेके करे गे हे। एकर लिए मैं छत्तीसगढ़ी छात्र संगठन आज से 5-6 दिन पहले विधानसभा थाना में मामला संज्ञान में दे हेवे और आवश्यक कार्रवाई ओकर ऊपर करत हेवे, ताकि अइसन आदमी मनखे मन ह फिर हमर संस्कृति ला नाश झन करे। हमन उदीम करथन छत्तीसगढ़ी भाषा संस्कृति ला बचाए के, और एमन नासक बनत जात हे। हमन के यही मांग है सरकार से कि जतेक यूट्यूबर है, ओमन के जतेक अभिनय करथे या फिर जतेक गीत गाना है, ओला एक सेंसर बोर्ड के माध्यम से प्रमाणित करे जाए, तेकर बाद डाले जाना चाहिए। और अगर अइसन हरकत करत रही, तो ओकर ऊपर आवश्यक कार्रवाई होना चाहिए। लेकिन एमा किशन सेन अकेला टारगेट काबर? काबर बहुत झन आदमी अइसना करत हे, बहुत अकन म्यूजिक चैनल है जेमा ओकर ले घटिया घटिया गाना डरे हे। सब ला आज लेके आए हन, सब ला खोज खोज के लाए हन, क्योंकि ये मामला अभी तुरते ताही आए हे, तो जतेक झन के ऊपर है, ओतेक झन के ऊपर हमन आवश्यक कार्रवाई बर आज सकलाए हन। विभिन्न संगठन आए, एमे छत्तीसगढ़ी के अलावा गैर राजनीतिक संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना आए हे, साहित्यकार मन आए हे, गीतकार मन आए हे, और अइसन छत्तीसगढ़ी के अश्लीलता के ऊपर आज कार्रवाई करे बर हमन यहाँ सिविल लाइन थाना में एकजुट होए हमन। दिनेश भैया, आप अतका सुंदर सुंदर गीत लिखथव छत्तीसगढ़ी के, का बात लेके मन में पीड़ा है तो यहाँ पहुँचे हैं? सबले पहली तो ये बात है भाई कि मन के बात हा मन में उतरथे और माटी के ममहई हा माटी तक जाथे। और हमर संस्कृति और हमर संस्कार अइसन नहीं है कि हमन हा कोनो गलत अर्थ में या दू अर्थ में गीत लिखन। हमर दाई ददा अइसन संस्कार नहीं दे, जैसे मेर दादा भी बताइस हे कि हमर संस्कृति और संस्कार हमन ला नहीं सिखाए। हमर माटी म भगवान राम असन ह जनम ले, जिहाँ सोहर गीत के सुंदरता अउ ममहई ह हमर प्रकृति ला या वातावरण ला अतका सुग्घर बनाथे। अउ इन गंदगी जेन फैलावत हे ना, मोला लगथे कि एखर जे परिवार या घर में अइसन संस्कार नहीं मिले हे हमन ला। अउ काबर कि संस्कार मिले रहितिस तो एमन अइसन दुर्दशा नहीं करतिस, घर के बारे में, परिवार के बारे में, समाज के बारे में नहीं सोचतिन अउ नहीं सोचत हे अउ समाज ला गंदगी करत हे। तेकर चल के का फर्क पड़ही ये सब अइसना गाना मन के जब बैंक बन जाही पूरा छत्तीसगढ़ के यूट्यूब में, तेकर असर का पड़ही? सबले पहिली एखर सबले पहिली निदान सरकार ला सोचना चाहिए कि सरकार सबले पहिली एखर एक्शन ले। हिंदी फिल्म में भी बहुत सारा अइसन वल्गर गाना बनथे, जेखर बर कई रिपोर्ट या एफआईआर दर्ज होए हे और कई सूचना जारी होए हे, जेखर से बहुत सारा चीज कंटेंट हटे हुए हे। तो हमू शासन प्रशासन से इही मांग करत हन कि हमर अवइया पीढ़ी ह ये गंदगी ले बचे। काबर कि आने वाला जो पीढ़ी है, मोबाइल, सबके हाथ में मोबाइल है, और मोबाइल पकड़ के मतलब लइका मन में आजकल छोटे छोटे लइका मन में सीधा मानसिक रोगी के शिकार होवत हे। और ये गंदगी देखही त घर और परिवार में कैसे बेअसर पड़ही। संगे संग आज छोटे छोटे लइका मन ह, बहिनी मन ह जब पढ़े ले स्कूल में जाथे, अइसन गंदगी टाइप के गाना चलत हे, गंदगी गाना ले लइका मन ह रद्दा म रेंग नहीं सकत हे। आजकल डीजे में जगह जगह ये गंदगी वाले गाना बजत हे। और बड़ा दुर्भाग्य से मोला ये कहना पड़थे कि आज जेन हम समाज ला अच्छा दिशा में जाए कहिके सोचथन, वही समाज ह ये गंदगी वाले गाना ला डीजे में बजा बजा के नाचथे। ये ईश्वर भाई, एहतियात। ईश्वर भैया, भरत भाई भी। तैं भाषा ऊपर अच्छा अच्छा गीत लिखे हस। मैं चाहत हूँ एक ठन जेन माहौल चलत हे, तेमा छत्तीसगढ़ी भाषा ऊपर जोन तोर गीत हे, महतारी भाखा ला बरते बरते लिखे हस, तेला दू लाइन गुनगुना, तेकर बाद तोर से बातचीत करबो। दूसर के पढ़ना, दूसर के लिखना, दूसर के बोलना भावत हे। वाह रे बेटा छत्तीसगढ़िया, दाई केहे बर लजावत हे। मोला लिखइया, मोला पढ़इया, मोला गुनइया अब नइ हे। नंदा जहूँ एक दिन दुनिया ले, जतन करइया अब नइ हे। नंदा जहूँ एक दिन दुनिया ले, जतन करइया अब नइ हे। मोर ऊपर मा दियार चघत हे, मोर ऊपर मा नार चघत हे, अंग्रेजी बन झाड़ी के। मैं चाहत हौं मोला बचा लो, चिन्हा हरौं महतारी के। मैं चाहत हौं मोला बचा लो, चिन्हा हरौं महतारी के। मैं महतारी भाखा पीरा मा कलरावत हौं अइसन, पर भाखा के तरपौरी मा रौंदावत हौं जइसन। मोर सबद के पाना झरत हे, मोर सबद के पाना झरत हे, पतझर कस फुलवारी ले। मैं चाहत हौं मोला बचा लो, चिन्हा हरौं महतारी के। मैं चाहत हौं मोला बचा लो, चिन्हा हरौं महतारी के। जोहार। त ईश्वर भाई हे, महतारी भाखा ला बचाए बर गीत लिखथे। अउ एक अच्छा फैक्ट तुमन ला बतात हौं कि जौन छत्तीसगढ़ महतारी के तस्वीर, मूर्ति तुमन देखथा, सरकारी कार्यालय मन में जौन लगे हे, तेहू ला ईश्वर भाई बनाए हे। तो ओकर मन में का पीड़ा हे अश्लील गाना, दुअर्थी गाना लेके, बता भाई। भैया, एक बात हे, हमर सियान मन अतका मेहनत करे छत्तीसगढ़ ला उजियार करे बर, उंखर मेहनत म अइसन छपरी मन आके पूरा पानी फेर देथे, तो पीरा तो होबे करही। काबर बताओ, अतका दिन ले संजो संजो के ओमन ह कहिथे नहीं, धीरे धीरे कर करके महल अटारी बनाबे, अउ कहूँ हवा गर्रा जाथे तो फूट गे त कतका पीरा होथे। उही किसम से अब छत्तीसगढ़ के संस्कृति भाखा हवय। हमर सियान मन अतका मेहनत करे हे एला दुनिया तक पहुँचाए बर, एखर नाम बगराए बर, अउ वइसना मन आके अश्लील गाना बनावत हे, जेन गाना ला हम घर के जम्मो सियान, दाई, बहिनी, बेटी, बहू संग मिल के नइ सुन सकन, अइसना गाना ल बना बना के समाज म पुरसत हे। एकर लिए बहुत बड़े विरोध हवय और समाज के लिए बहुत घातक हे। अभी एकर कार्यवाही नहीं करे जाही तो भविष्य म बहुत बड़े रूप ले लिही और एक घातक हे हमर समाज बर। एकर लिए बहुत जरूरी हे एकर रोक करना। तुम ओतका सुंदर सुंदर गीत लिखथस भरत। जी भैया। कैसे लागथे जब अइसना अश्लील गाना मन जब डहर में नोनी मन लेगत हे, बगल में रेंगत हे, बगल में डीजे में बाजत हे लन फन गाना? भैया, सबसे पहली प्रतिक्रिया तो ये होथे, कोई भी रील ला देखो तो कि का सोच, मतलब पूंजीवादी भी सोच कहना एकर लिए उपयुक्त शब्द नहीं है, लेकिन एक व्यू और पैसा के जो लालच के चक्कर में हम अपन संस्कृति ला, हम अपन व्यवहार ला, हम अपन घर के संस्कार ला कहाँ तक लेके जावत हन, ये चीज़ ला चेक करे के जरूरत है समाज में। समाज में दोनों टाइप के आदमी है, हमेशा होथे, आज के दौर नहीं है, बुरा आदमी अच्छा आदमी हमेशा है। अच्छा आदमी जो अच्छा गीत लिखत हे, मिनेश भैया है, हमर बड़े बुजुर्ग मन है, मीर भैया है, वो पुराना जितना छत्तीसगढ़ के गीतकार है, हमेशा ये बात ला चेक करत रहे है कि छत्तीसगढ़ में अच्छा चीज़ लिखे जाए, ओमे संदेश हो, ओमे संस्कृति हो, ओमे मोहब्बत हो, प्यार हो। लेकिन ऐसे समय में आज भी हे अच्छा गीतकार, ओमन लिखत हे, अचानक कोई एक लड़का आथे कोई क्षेत्र से अउ ऐसे टाइप के अश्लील गीत लिखथे, तो मन ला सबसे पहले तो धक्का लगथे। दूसरा एक प्रतिक्रिया होथे आक्रोश के, कि अगर एखर ऊपर आज लगाम नहीं लगाया जाए, अगर एला चेक नहीं किए जाही, तो ये संस्कृति ला बढ़ावा मिलही। आप, हम जो हन मोबाइल के माध्यम से इतना बुरा चीज मन से ऐसे ही बहुत त्रस्त हन। तरह तरह के रील हे, गाली से भरे रील हे, आधा कपड़ा वाले रील हे, है ना, धार्मिक कोई टिप्पणी वाले रील हे। ऐसे में जहाँ छत्तीसगढ़ बहुत एक शांत प्रदेश है, यहाँ बड़ा भाईचारा से, प्यार मोहब्बत से आदमी मन रहिथे, वहाँ एक आदमी आके जब बोलथे ना कि कोई तालाब ला एक मछली गंदा करत हे, तो ओखर लिए यही उपयुक्त है कि वो मछली ला बिल्कुल बाहर निकाल के ओला रवाना किया जाए। वही उद्देश्य बर आज हम सब इकट्ठा हुए हन, हमर भैया मन, मिनेश भैया के आह्वान में, और तमाम बड़े हमर जो छत्तीसगढ़ी साहित्य से जुड़े हुए, गीत से जुड़े हुए सब आए हन। और प्रशासन से, शासन से यही अनुरोध है कि एक कड़ा कार्रवाई किया जाए, एक संदेश जाए समाज में, ताकि अइसन मनखे मन भविष्य में कभी हिम्मत मत करे संस्कृति ला छेड़े के। संस्कृति ला छेड़ना बहुत बड़े काम है और बहुत दुस्साहस के काम है, तो ये कड़ा संदेश जाना चाहिए। हमर संग धनराज भैया हैं। धनराज भैया, आप मन छत्तीसगढ़ी गीत लिखथा, जब अइसना अश्लील गीत मन सब समाज में आत हे, तो का प्रभाव एकर आने वाला समय में परही, तेला बताओ। भैया देखो, सबसे पहले तो मैं ये बात कहना चाहूँ कि हमर जो छत्तीसगढ़ के जो लोक विधा, जो लोक संस्कृति है, बहुत ही समृद्ध संस्कृति है। और हमर पुराना सियान जतका रहिन हे, ओमन ह अपन खून, अपन लहू ल औंटा के हमन ला विरासत में अइसन चीज ला दे हे कि छत्तीसगढ़ के पूरा मान प्रदेश के हर कोना में, पूरा देश भर में एक अलग रूप में देखे जाथे। लेकिन कुछ है कि ये जो सस्ता लोकप्रियता हासिल करे बर कुछ लोगन मन ह जे ढंग से आज अतेक शिक्षित होए के बावजूद इस तरह के जो गंदा हरकत करत हे, जो समाज, ये एक प्रकार के यह सामाजिक बुराई के क्षेत्र में गिनती आही है। का हमर मन करा कर्मा, ददरिया, ये सब जतका हमर जो पुरातन चीज हवे, ओकर मन के कमी पड़ गए हे का, जेमे हमन ला अइसन गीत, अइसन संगीत ला देना पड़त हे? और ऊपर से ये सबसे बड़े दुर्भाग्य ये है कि हमर इहाँ के बेटी बहिनी मन घलोक ओमन ला साथ देत हे, ओकर मन के साथ में ओमन ह जैसन ओमन शब्द करे हे, वैसनो नग्नता परोसत हे ओमन ह। तो आखिर हमर समाज के का होही? आज सबसे बड़े बात भैया, यहाँ पर आम जनता नहीं आए हे। आप ला बता देत हों कि यहाँ पर जतेक झन भी लोगन जुरियाए हे, सब कहीं ना कहीं कलाकार हैं, कोई लोक विधा से जुड़े हुए हैं, कोई डांस से, नृत्य से जुड़े हुए हैं, कोई गीतकार है, कोई साहित्यकार है, वो मन आए हैं। और ये सबसे बड़े संदेश है समाज के लिए। समाज में अइसन विकृति नहीं आना चाहिए। और बात एक किशन सेन के नहीं है, अइसने कई झन किशन सेन हावे। ये तो एक अब कहना चाहिए कि लोगन अब जागरूक होत हे और हमर छत्तीसगढ़ ला हम सब ला मिलके बचाना हे। अति हो जात हे, बहुत अति हो जात हे। हमर संग मीर अली मीर जी हैं, छत्तीसगढ़िया कवि हैं, और ओकर भाषा बोले में छत्तीसगढ़ी के संस्कृति झलकथे। तो हमर जेन सियान मन ऊपर अपन गर्व करथन, ओमन ला कइसे लागथे जब अइसना अश्लील अउ द्व्यर्थी गाना आथे? अली साहब, कइसे लागत हे? आज सब ला जुरियाए पर गे, हद हो गे, कइसे लागत हे? हाँ, जतेक संस्कृति के संरक्षक हैं, सेवक हैं, साहित्यकार सब सकला हैं, तो आज तो संस्कृति जोहार होना चाहिए मोर डहर ले। काबर के जेन सादगी अउ संस्कृति ला लेके पूरा विश्व में छत्तीसगढ़ ला जाने जाथे, उहाँ ये ढंग के विरोध पैदा होए के कारण का हे? एक छत्तीसगढ़ में रहने वाला कलाकार थोकन लोकप्रियता पाए बर गलत ढंग से गीत संगीत लेकर के, अश्लील टिप्पणी करके, अश्लील ओमा अभिनय करके जेन लोकप्रियता हासिल करना चाहत हे ना, वो हमर बर अच्छा नो होय। कोनो गीत आप मन जेन भाषा में लिखे हो, तेला दू लाइन बतावा, तेमा जाने दर्शक मन जे देखत हे कि कोन तरह से हमर विरासत हवय अउ तेला विकृत करे के प्रयास करे जात हे। अरे, मैं छत्तीसगढ़ राजभाषा के जब बात होथे ना कि तोर सिलेट तोर पेंसिल भाषा अक्षर गोटी गढ़, अउ छत्तीसगढ़ तैं आगू बढ़, छत्तीसगढ़ तैं आगू बढ़। ये भुइयां महतारी ए, सेवा जतन बजाबो जी। ये भुइयां महतारी ए, सेवा जतन बजाबो जी। जम्मो भाषा भाषी मन ला के हे बढ़े पड़, के छत्तीसगढ़ तैं आगू बढ़, छत्तीसगढ़ तैं आगू बढ़। ये कल्पना करथे छत्तीसगढ़ सरकार, छत्तीसगढ़ी भाषा। काबर 25 बछर हमन ला राज मिले होगे, अउ हमन राजभाषा के खातिर अतेक समर्पण भाव से हमर साथी मन, साहित्यकार मन, कलाकार मन, बहिनी मन, सियान मन प्रयास करत हें। अउ वो ढंग से यदि अश्लीलता ला जब देखबे ना, जहाँ-जहाँ छत्तीसगढ़िया मन बसे हें, यूट्यूब के माध्यम से मन देखही तो का संदेश जाही? तो मैं चाहत हूँ कि हमर समाज में विकृति पैदा मत करें। अउ अइसन कलाकार मन ला चेतावनी हे ये चैनल के माध्यम से कि आप मन घर में, परिवार में, समाज में जेन कंटेंट नहीं देख सकव, ओला काखर बर बनाए हो, कोन देखत हे ओला? अउ देखइया मन ला भी चेतावनी हे कि भाई, आप अपन समाज अउ घर अउ परिवार के बारे में सोचव। नहीं तो पहली जब गांव में कोई समाज के विकृत संस्कृति लेके जब आते हैं समाज में ना, तो वो गांव के बहिष्कार कर देते हैं। तो मैं तो चाहता हूँ अइसन मन के सामाजिक बहिष्कार भी होना चाहिए। आज भोजपुरी ह ए चीज से गुजरत हे कि ओमन अपन भाषा ला लेके बहुत अकन कलाकार उहाँ बाहिर आत हे, जेमन कहत हे कि हमर पहचान वो लिपस्टिक अउ ढोढ़ी सोढ़ी विचित्र विचित्र गाना बनथे, तेमन नो हे कहिके। अइसे अइसे हमरो आ जाही कस लागथे। हाँ, अरे भैया, हमारे यहाँ तो कई घांव का होथे, बड़े मुड़का सियान मन तक कहिथे कि मैं अइसन गाना करके, गा के पाप कर डरे हूँ का। तो गाने वाला मन ला सोच भी आगे हे अब। भोजपुरी में आप देखे हो, ओमन ला खुद चिंता होए लगे हे। जब जिम्मेदारी पद में आथे ना, तो जिम्मेदार आदमी समाज के प्रति बहुत ज़्यादा सोच पैदा हो जाथे ओखर मन में। और जब समाज के प्रति ओखर मन में भाव आथे, जब सामाजिक जिम्मेदारी ओखर बढ़ जाथे, तब ओला गलती के एहसास होथे। तो वो गलती मत करो, ताकि आगे चल के आप मन ला समाज से माफ़ी मांगना पड़े। अउ वइसने छत्तीसगढ़ में कतेक अच्छा अच्छा गीत हमर पुरखा सियान मन सब लिख के चल दे, जेखर नाम भी नहीं मालूम। तभो ले आज वो गीत बजत हे। आकाशवाणी ला बहुत बहुत धन्यवाद मैं देना चाहता हूँ कि अइसन गीत ला युवा मन ला सुनना चाहिए। आजकल तो मोबाइल में भी आप रेडियो सुन सकत हो, तो छत्तीसगढ़ी ला आप ला सुनना है तो आकाशवाणी सुनो। और यूट्यूब में जेन अच्छा कंटेंट देने वाले हमर साथी मन हे, ओखर मन के चैनल ला देखो और सुनो और जानो कि एक समाज में बैठ के पूरा परिवार, माता, बहिनी सब देख सकें, अइसन गीत और संस्कृति ला परोसना चाहिए। त हमन जम्मे गीतकार मन करा, कवि मन करा गोठियाएन, अउ सबके एक स्वर में कहना है कि छत्तीसगढ़ के जो हमर भाषा है छत्तीसगढ़ी, तेला अगर बचाना है, विकृत होए ले बचाना है, तो अलग-अलग स्तर म, कलाकार के स्तर म, श्रोता के स्तर म, दर्शक के स्तर म एकर विरोध करे पड़ही, तब जाके छत्तीसगढ़ म दुअर्थी गीत बंद होही। जोहार।